चला कर दान। देख भाई, चोरी के दान महादान होला। हाँ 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 और ई मौका हम तोरा के देते। हे राम, एकरा कहला पे पहले बे करत तनी काम। अब हमरा ई नहीं के समझ में आवत कि रउआ के का चढ़ाई और हम का रखी। देख, ई जे गोला बा न, ई भगवान के दान पेटी और ई सारा पैसा हम हवा में उछालम। हाँ जितना पैसा बा, ठीक बा। आ जितना ई गोला में रह गई हाँ उ भगवान के, आ जितना बाहर गई उ हमार, ठीक बा। हाय देखा। हाँ। जय श्री राम। प्रभु की इच्छा, सिर्फ 1 रुपया। जय श्री राम, जय श्री राम। इली 1 रुपया, बाकी के सब हमार। लागत कि एकरो से बड़ दिमाग लगावे के पड़ी। ए भगवान, हम एकरा खानी मक्खी चूस और कंजूस ना है। ई रहल हमार पैसा, हम एकरा के हवा में अब उछालत हनी। जौन पैसा हवा में रुक गई उड़ाउर, और जौन वो हाथ से छूट के नीचे आ गई वो हमार। तईले भगवान के पैसा के का जरूरत बावे। ई त खुदे दानी हुए। रउआ पैसा के का काम बा? ना शॉपिंग करे के बा, ना कपड़ा लत्ता खरीदे के बा। हमनी के चोर चुहार आदमी के पैसा लेके भगवान का करी।